मेरा संग जानते नहीं बहुत खराब हो के बोली विचार हवे ऐसन वैसन हो कि ओखनी के समझे ना कि हम का बोलत तनी कब का बोल देवे के चाहिए उन्हें समझे ना आवेला दू जना ही तिया बाजारी में बालो बाजारी में बाल तब उनका समझ में कि हम का बोलत तनी कहत तरी कि फोन में गजाइल बड़ी अब कहने की कैसे बतियावत तरी बेटिया से बतियावत तरी तो ना कहत तरी कहो कहो आ चलबू ना का घरवा हो तब से बजरिए में रह बुका सब बजरिए खरीद ले बुका तो उ कहते का करब देख तरु घरवो रहनी हता आग लगल बिया बहरो आइल बन तब बेटवा से फोन करा करा के हमरा अहो हमरा के परेशान कोइले बिया सारा साफा मुता देले बिया हमरा के एगो बेटी आइल बिया बेटिया के काल का करू जाना तरु हम उठावे के चलो कितना दिन के बाद बेटी आइल बे घर में तो एगो छूछी किन के दे दे हमें धधाई आ के देखा दे हमें तब से देखौले बानी नु ओकरा आग बैताल भइल बिया भतरो से जना देले बिया आ बेटियों के जियल हराम कर देले बिया का करबू हम तो घरों से परेशान बनी घर वाला नहीं हना नात ले तो कहने चल तारा संग में चल तनी बजरिया में जियल हराम कर देले बड़ी सब का करबू ना मरले बनता हमें जियले बनता अब हाथरा बता उहे बा उहो तो मेहर मौगे बा का करबू तो तहियन के मोनी हारत रहता